बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहराला रजत नगरी किंवा सिल्वर सिटी म्हणून सुद्धा ओळखले जाते त्याचं कारण म्हणजे या शहरात पुरातन काळापासून असलेली चांदीची बाजारपेठ देशभरात खामगाव येथील चांदीची बाजारपेठ ही प्रसिद्ध आहे व पुरातन काळापासून ही बाजारपेठ असल्याने देशभरात खामगावला रजत नगरी म्हणून ओळखले जाते पाहुयात या विशेष खामगाव करीबन 300, सौ 500 साल पहले कॉटन के लिए फेमस होता था वाइट चीज के लिए इसको पहले कॉटन नगरी भी कहते थे, थे और हमारे पूर्वज जो जहाँ तक कि हमें इतिहास पता है डेढ़ सौ पौने दो सौ साल से हमारी पीढ़ी अभी यहाँ पे श्री विश्वकर्मा सिल्वर हाउस के नाम से है यहाँ पे बाजार पेट पुराने टाइम से ही चांदी के शुद्ध बर्तनों के लिए फेमस है यहाँ पे चांदी की प्योरिटी जैसे हंड्रेड परसेंट होती है और यहाँ से देश विदेश सभी तरफ से चांदी की वस्तुएं बेची जाती है मैं पर्सनली अभी मैं आई पर्सनल मेडिसिन बट लेकिन मैं मैं खुद पैंतीस साल से यहाँ पे काम कर रहा हूँ मेरे फादर के साथ में और हमारे ग्रैंड पिताजी ये करीबन डेढ़ सौ पौने दो तो सौ साल से यहाँ पे काम कर रहे हैं काम लोगों में खामगाँव रजत नगरी काफ़ी करीबन दो सौ ढाई सौ साल से रजत नगरी के नाम से प्रसिद्ध है इसका मुख्य कारण यहाँ की प्योरिटी है यहाँ की प्योरिटी के कारण यहाँ पे यहाँ से यहाँ से बॉम्बे चेन्नई दिल्ली और यहाँ तक कि विदेशों में भी यहाँ से चांदी की वस्तुएं भेजी जाती है और यहाँ पे विविध तरह के मंदिरों के स्पेशली अभी जैसे गणेश तेगड़ी का काम चालू है कारंजा दत्त मंदिर यहाँ पे काफी मंदिरों के काम में बहुत ऊंचाइयों तक के ये प्योरिटी के कारण प्रसिद्धि मिली है आपके यहाँ राजकीय लोगों को जो है चांदी गई है इसका मुख्य कारण मैं बताता हूँ प्योरिटी है यहाँ की और यहाँ से विविध तरह के नेता अभिनेता यहाँ पे चांदी जाती है सुमारे दोनशे वर्षांपूर्वी खामगाव शहर हे मध्य भारतातील मोठं व्यापारी केंद्र होतं त्या काळात त्यावेळी येथे चांदीची बाजारपेठ भरत असे इंग्रजकालीन युगात या बाजारपेठेला महत्व आलं आणि देशभरातून व्यापारी खामगाव येथे कापूस व चांदीची खरेदी करण्यासाठी येत असतात तेव्हापासून खामगाव येथील चांदीची बाजारपेठ देशभरात प्रसिद्ध झाली खामगाव येथील चांदी शंभर टक्के शुद्धतेमुळे संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे त्यामुळे देशभरातून ग्राहक खामगाव येथे चांदी खरेदीसाठी येत असतात एवं चांदी के लिए खूब प्रसिद्ध है इसका मेन रीजन यह है कि यहाँ प्यूरिटी की गारंटी है चांदी में भी नव्याण पचास नव्याण नब्बे तक गारंटी मिलती है सोने में भी प्योरिटी पूरी नव्याण पचास नाइन वन सिक्स वॉलमार्क का डागीना पूरे गारंटी के साथ में मिलता है और हम गाँव अभी हमारा व्यवसाय जो है ये नाइनटीन से चल रहा है ये लगातार प्योरिटी और भरोसा है इसलिए कंटिन्यूस दूर दूर के मंडी से तो सौ 200 किलोमीटर से लोग यहाँ पे आते हैं और अपना माल एक विश्वास के साथ में खरीदी करते हैं। खाँव को रजत नगरी चांदी के लिए पूरे इंडिया भर में खमगाँव ये प्रसिद्ध है कारण कि प्यूरिटी जो है वो यही मंडी में मिलती है अंडे मंडी में नाइन सिक्स या अन्य टंच का माल मिलता है ये खमगांव के लिए क्योंकि पहले से खमगांव में जो भी व्यापारी हुए हैं उनका एक ही ये रहा है कि अपने को जो भी ग्राहक को देना है वो माल प्योर देना है वो माल कहीं भी अन्य मार्केट में जाता है तो खमगाओं के माल को एक इज्जत से लिया जाता है खमगाओं को बोलने के बाद में ज्यादा टेस्टिंग या ज्यादा पूछ परख नहीं होती है यही हमारी एक गुडविल है इंग्रज काळा पासून खामगाव शहराला रजत नगरी म्हणजे चांदीचं शहर म्हणून ओळखतात या शहरात चांदीचं मोठा व्यापार केंद्र असल्याने खरेदी व विक्री घाऊक बाजारपेठेत होत असते शेकडो ज्वेलर्स व सोनार खामगाव शहरात असल्याने सुबक व सुंदर अशी चांदीची दागिने भांडी येथेच तयार केले जातात चांदीचे मोठमोठे कारखाने या शहरात आहेत संपूर्ण देशातील व्यापारी खरेदीसाठी दे खामगाव शहरात येतात इतकंच काय तर महानायक अभिताभ बच्चन मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर तर अनेक बड्या राजकारण्यांच्या घरातील घरातील गणेश मूर्ती व चांदीची भांडीसुद्धा खामगाव येथूनच तयार करून घेतल्या आहेत खामगाव शहरातील चांदीच्या बाजारपेठेत साधारणत दर महिन्याला दोनशे कोटी रुपयांची तर वर्षाकाठी अडीच हजार कोटी रुपयांची उलाढाल होत असते येथील चांदीची दागिने शुद्ध सुबक आणि सुंदर असल्याने खामगाव शहरातील चांदीच्या दागिन्यांना मोठी मागणी असते सध्या चांदीचे भाव एक लाख पंचावन्न हजार रुपये प्रति किलो असतानाही चांदीच्या बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळते खामगावातील चांदीच्या शुद्धतेची हमी व मोठे बाजारपेठ असल्याने थे खामगाव शहराला रजत नगरी हा किताब मिळाला आहे सीसीएल न्यूज टीम खामगाव बुलढाणा तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा